حضرت سیدنا صدیق اکبر رضی اللہ تعالی عنہ جے مسلمان تھیا 40,000 درہم جا مالک تھا. مسلمانن جے متھا ظلم و ستم ॾिसंदो हो त صدیق اکبر رضی اللہ عنہ کئی غلام آزاد کیا. انہی میں حضرت بلال رضی اللہ تعالی عنہ بھی ہے. حضرت بلال رضی اللہ تعالی عنہ کے صدیق اکبر رضی اللہ عنہ آزاد کرایو ऐं हुजूर जी बारगाह में पेश कयनि. माननि चयो शायद कोई अबू बकर जे मथां बिलाल जो को ज़माने जाहिलियत जो पुराने दौर जो कोई थोरो हूंदो जंहिंखे लाहण जे लाइ अबू बकर पंहिंजो माल ख़र्च कयो आहे हज़रत बिलाल ते. ॿियनि माण्हुनि ईअं पिए चयो. सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाहु अन्हु ख़ामोश रहिया. अल्लाह ताला सूरह वल्लैल जूं आख़िरी आयतूं नाज़िल फरमाई. अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो वसयुजन्नबुहल अत्क़ा अल्लज़ी युअ्ती मालहु यतज़क्का वमा लिअहदिन इंदहु मिन निअमतिन तुजज़ा इल्ला इब्तिग़ाअ वजहि रब्बिहिल अअला वलसौफ यरदा. जहन्नम खां परे रखियो वेंदो उहो जेको सभ खां वधीक परहेज़गार आहे, जेको पंहिंजो माल ख़र्च कंदो आहे ताकि साफ़ सुथरो थिए. उन्ही जे मथां कोई थोरो न आहे कंहिंजो कि उन्ही थोरे खे लाहण जे लाइ हू ख़र्च करे, बल्कि हू जेको कुझु ख़र्च करे रहियो आहे अल्लाह जी रज़ा जे लाइ ख़र्च करे रहियो आहे. अल्लाह ताला भी अन करीब उन्ही खे राज़ी फरमाईंदो.